नमस्कार भैया लोग, आप सब देख रहल बानी का हाल बसो तो ठीक बानू। तो चलिए आज बात करत तनी अपना यूपी सरकार के। कुछ लोग बा जे मोदी के योगी के लगातार बुराई पर बुराई करता। का मजाल कि उनकरा मुंह से यूपी सरकार पर नीमन बातें निकल जाओ। गजब नु लोग बुराई करता। और ई का बताएं ये भैया लोग, जे लोगवा इस सरकार के बुराई करता नु, जब राशन बटाला नु तो इहे लोगवा सबसे पहले बोरा लेके पहुंच जाले। इतने ना ये भैया, जाके कोटेदार से कहल कि ये भाई तनी निमन का चौरो वाला बोरवा निकली हो, अब वही में से हमारा के दी हो। उहे लोगवा ये भाई जे योगी सरकार के बुराई करता कितना निमन बाटे देख ली। ये तो ना ये भैया, वही सरकार के दिहल राशन पानी खा के वही सरकार के बनावल शौचालय में जाके आराम से 1.5 घंटा पेट साफ करे ललू, तबो इस सरकार खराबे बा। बताई कितना बढ़िया विचार बा वो भाई लोग के। आगे और ही सुनी खिस्सा इनको लोग के नजर में यूपी सरकार एकदम बेकार सरकार बा। बाकी जब से इस श्रम कार्ड बनल बानू मत पूछिए भैया, 4 बजे भोरे में जाके बैंक में लाइन लगा दे ललू, गाला फाड़ फाड़ कह रहलू ए भाई तनी चेक कर ना देहबा मोदी जी वाला पैसा आइल बा। हफ्ता में 2-4 बार बैंक के चक्कर लगा ले आ खाली चेक करावे ले। ए भैया देखी तनी हमारा श्रम कार्ड पर पैसा आइल बा कि ना। इहे लोगवा मोदी के योगी के खराब कहता। धन बाढ़ल ये जनता लोग, इतना कुछ व्यवस्था देहला के बाद भी मोदी सरकार योगी सरकार खराबे बा। और खिचड़िया में सुनिए भैया, जब राशन बटात रहल नु तो साथ में रिफाइनो तेलो मिलत रहल, उहे तेलवा उठा के खिचड़ी के पुआ पकवान पकौड़ी बनल आ दबा के होंच के खैलू आ तबो कहता लोग कि यूपी सरकार निमन नइखे। गजब ई लोग के विचार बा जे इतना बढ़िया सरकार के बेकार कहता। धन बाढ़ल ये भाई लोग, तोह लोग के जगह तो नरकों में ना मिली।